एवं आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर पाणीपाग जनित एक विशेष सूचना सामना आसी। तेज बर्तमान जहाँ सूचना मिली दुर्बल दाना वायुमंडल में मिसी जाइए। आज फिटिला पाग रहीन दिन क्या भां वर्षार संभावना रही। ओडिशा रे केबे वर्षा आसिबो एवं केते प्रतिशत वर्षार संभावना रही ताने वीडियो संपूर्ण अपडेट पाइपर। ता पूर्व वीडियो को लाइक करूँ, चैनल को सब्सक्राइब कर पाखर बेल आइकन को दबाई ऑल नोटिफिकेशन उपरे ऑन कर रखु, जहाँफल लाटेस्ट पाणीपागर सठिक सूचना सर्वप्रथम आम चैनल रे आपण पाइपर। तेज लेट नक चलतु खबर उपरे नजर पकाइबा। तेज बर्तमान जहाँ सूचना मिली विशेष वर्षार संभावना नहीं, क्या भां वर्षा हो पारे। 31 तारिख पर्यंत पाग प्रायतः सुखिला रहिबो एभली पूर्वानुमान करिसेंती भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग केन्द्रर मुख्य मनोरमा महांती। बात्या दाना दुर्बल हेबा परे स्पष्ट चिन्हट लघुचाप अवस्था उत्तर ओडिशा रे उपरे रहिछि। सोमवार सकाळ सुधा यह वायुमंडल रे मिसि जिबार संभावना रहिछि। आउ प्रभाव नाही बात्या दानार। अनुमानिक करा जाउछि जे आजिटु पाग प्रायतः सुखिला रहिबो। उत्तर ओडिशार अल्प स्पष्ट स्थान रे हालुकर मध्यम वर्षार संभावना रहिछि। सोमवार क्या भां वर्षा हो पारे। 29, 30, 31 तारिख में एभली पाग रहिबो। दाना प्रभाव जो शनिवार राज्य में अधिकांश स्थान में मेघुआ पाग रहिथिला। प्रायतः दिनर तापमात्रा 27 रु 28 डिग्री सेल्सियस रहिथिला। दक्षिण ओडिशा रे पारदर 30 टपिथिला। रातिर तापमात्रा भी कमिछि। फुलबाणी रे रातिर तापमात्रा 17 डिग्री सेल्सियस रहिछि। सेपरि कोरापुट रे 19.8 डिग्री सेल्सियस रहिथिला बेले ढेंकानाल रे 19.8 डिग्री सेल्सियस, अनुगुल रे 19.9 डिग्री सेल्सियस रहिछि। शनिवार वर्षार प्रकोप कमिछि। सकाळ संध्या भितर केन्दुझर रे 20 मिलीमीटर वर्षा होता बेले खोर्धा रे 18 मिलीमीटर वर्षा रेकर्ड होइछि। से बेले आउ किछि स्थान में हालुकारू मध्यम वर्षार होइछि बोली जଣା पड़िछि। तेबे आगामी दिन में 31 तारिख पर वर्षार संभावना होइथिला बेले केतेक स्थान में वर्षा होई पारे बोली जଣା पड़िछि। आपण माने केउ जिल्लारू आम वीडियो को देखुछन्ती, आपनक अंचल रे वर्षार परिमाण केमल रहिछि वीडियो कमेंट बॉक्स रे निश्चय कमेंट करि जणांतु। तेबे एहा तिला आज मुख्य खबर। जदि वीडियोटी आपण मानको भल लागि थाए ताले वीडियो को लाइक करंतु, संगसाथी मानक सहित वीडियो को अधिक अधिक मात्रा व्हाट्सएप जरिए शेयर करंतु। जदि हम चैनल रे आपण अछन्ती प्रथम थर हम चैनल रे आपण वीडियो देखुछन्ती ताले चैनल को सब्सक्राइब करि पाखर थिबा बेल आइकन को दबाई ऑल नोटिफिकेशन उपरे ऑन कर रखंतु, जहाँफल लेटेस्ट पाणीपाग सठिक सूचना सर्वप्रथम हम चैनल रे आपण पाइ परबे। रिपोर्ट स्वागत ओडिशा।